जय श्री राम, जय श्री कृष्णा। म्हारो नाम स्वरूप है। सुबह सुबह वेगा जाग्या, जागी परोन लीधी अंगड़ाई, अंगड़ाई ले पीन होमटवा बैठो रालों। फटाफट होमटवा रालों जतर देखी गैस री वा आवती थी, भाळीन पासो आवेन मेली भी गैस माथे चाय गरम करवा रू। पसे पीधी फटाफट चाय। चाय पी पीन झीले करीन थियो परो रेडी, रेडी थाइन तेल वेल चोपड़ियो, बाल वाल सेट करिया, अन पसे फटाफट थियो परो रेडी, रेडी थाइन करिया बावसी रा दर्शन, बावसी रा दर्शन करीन हेल्यो परो रूम थी नेसे। रूम नेसे आवे परोन आयो रो पसे गौ माता रा दर्शन करवा, गौ माता रा दर्शन करीन हेल्यो परो ऑफिसे, ऑफिसे आवे परोन देखो आज ऑफिस पहला खुल्लू हतो, जरे मूं आयो रो फटाफट ऑफिस रे मोय, ऑफिस में आवीन बैठो, बे परोन लैपटॉप चालू करे परोन आयो पसे पासो नेसे दुकान में। केम के एक माल पड़्यो तो उवाने फटाफट गाड़ी में, हाथ गाड़ी में चढ़ावो तो पसे मूं आयो रो खाणो खावा रूम में। खाणो वाणो खाइन थोड़ी देर बैठो रियो, उवारे पसे मूं रवानो थियो पासो ऑफिस हारू ने एक जाऊं तो बैंक में। तो मैं आ भाई हले बे जणा बैंक में। जतरा देखियो आ भाई मसगावड़ो जावा देतो तो पसे मूं आयो रो पासो ऑफिसे। ऑफिसे आवीन थोड़ी देर बैठो ने पसे थई परी मारे छुट्टी। फेर मूं हेल्यो परो रूम हारू। पसे आयो रो गौ माता रो दर्शन करवा, दर्शन करे परोन चढ़ियो रूम री सीढ़ियां। रूम री सीढ़ी चढ़ीन आयो रो रूम में, रूम में आवीन बैठो ने मोळवा बैठो आटो। आटो मोळतो मोळतो एकदम फटाफट मोळवा बैठो वो आटो न रड़ी रड़ करे आटो न, आटो एकदम तैयार करे परोन, पसे बैठो खाणो खावा हारू, खाणो वाणो खाए करीन एकदम नेसे वॉकिंग करवा गयो, जाइन आवीन थोड़ी देर बैठो। मळो नेक्स्ट व्लॉग में। आपने मारो व्लॉग अच्छो लागे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करजो। जय श्री राम, जय श्री कृष्ण।